प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जवान छोकरा मन व्यस्त हे। हव, एक झन अइसे हलात रहय, अइसे। नवा नवा गुटखा निकले रहय त मैं केहेंव, "काय पिरात हे जी?" "नहीं, हलात हंव," कथे। वो तीन चार ठन मिलाथे, वइसे हलाथे। हव, फर्र के चिरहिया मुंह में डारही, हांसही, तोर मुंह ल कहां देखेंव राजा रहा के एक लइक। वो तो दांत में खैरी रचे, वो रापा में खड़ोरबे त नी निकले। अउ जेकर दांत उज्जर नहीं हे, तेकर करेजा उज्जर रही? कइसे? नशा म खून पानी होगे, एके ठन नशा नहीं, कई ठन नशा करत हे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नशा म खून पानी होगे, वंश आगे नहीं बढ़े। कन्हो डाहर ले लड़की मिली गे, तब बाल बच्चा के समस्या हे, सबले बड़े समस्या हे। ते डॉक्टर कर जा, 90% हे लोगे लइका के इलाज। कोनो वैद्य राज कर जा, ओकरे इलाज। हमन कई जगह जाथन त कई झन टूरा मन आथे, हाथ ला बिचार देथे, "बाबा, 4 साल होगे टूरी नहीं मिले, अउ गुटखा खाबे?" अजरहा। कइसे? अब कन्हो डाहर ले लड़की मिली गे त वंश आगे नहीं बढ़त हे। वो सास अउ बहू ल गारी देथे, "कहां कहां हमर घर आ गे, सब के नाती नातरा आ गे बहिनी, हमर घर कहीं कुछु।" तो टूरा अजरहा हे। भोरहा मत रखते। वो बहू बेटी ल गारी झन दे। पेड़े के ठिकाना नहीं हे, तेकर फल फूल के ठिकाना हे का? कइसे? त कम से कम अपन जीवन बर तोल प्रेम नहीं हे, त भाई पुत्र परिवार ल त बने राखव, वंश ल त आगे बढ़ाव, त नशा से मुक्ति पाव। सबले विनाशक हे ते नशा छे अभी काल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नशा होही ते चोरी करही, हे नी? हव, चंडाली करही, कई प्रकार के अपराध करही। जादा होबे त नशा म वो बाप ल समझे न भाई ल समझे, जगह जगह मर्डर होही। ये सब बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नशा वाला आदमी से ही नहीं, ओकर जीवन बर्बाद हे, वो कोनो ल कुछ नहीं समझे दादा। त नशा, अइसे नशा कराव, जेमे जीवन सुधर जाय। तागा पीना हे त का पीना हे? राम रस पिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृष्ण रस पिया, एमे जीवन ह बनथे। मउहा रस ल पीबे तोर बबा नहीं बांचत हे। इही म दुनिया बेकार होथे, अउ उही म मरत हे आदमी। नशा से मुक्ति पाना हे। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 ये बात हे, बुरी आदत ल सुधार के रखव। हाँ, हमन अपने परिवार के टांग खींचत हन अउ दूसरा ल आगे बढ़ात हन। ये चीज ए काबर जानत हे भारतवर्ष में अउ हे नी, केवल दारू अउ मंदे में बिक जात हे आदमी। हिंदू मन के अब्बड़ संख्या हे, लेकिन दूसरा कामना काबर करथे हमर ऊपर राज करे बर? काबर हमन नशेड़ी हो गे हन, हे नी, लालची हो गे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर प्रकार से हमन मजबूर हन, अपन आदत से लाचार हन। एकरे सेती दूसरा प्रांत के आके, दूसरा राज के आके हमर ऊपर शासन चलाथे, अउ हमन कुली कबाड़ी करके मरत हन। हमरे छत्तीसगढ़ अउ हमी मन हन। धान के कटोरा के कथे जरूर छत्तीसगढ़ ला, लेकिन ओकर अधिकारी हमन बन सकत हन? दूसरा ह बनत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अइसे करम करन, हमन सक्षम रबो तब दूसरा आके हमर ऊपर राज करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं, कम से कम कर्म ल बना के रखो, बेटी बेटा ल अइसे योग्य बना तो आधिकारिक पद में बइठे, अच्छा चीज के, हे नी, जगह में बइठे हो। हमन योग्य बनाना च नहीं चाहत हन। ओ पुत्र नहीं चाहे कि मैं योग्य बनाऊं, हे नी, नशा म शरीर ल बर्बाद कर दिस, पढ़ाई लिखाई खतम होगे, कते तोला उच्च पद दिही बताव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर बर अभी सब लगे हे कई ठन पंथ। हव, हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना वाला, हव, छत्तीसगढ़ में दूसरा चीज के प्रभाव होना च नहीं चाहिए भाई। हमर छत्तीसगढ़ के, हव, जो परंपरा हे वो आगे बढ़े। एमे अपन मन कर्मठ सदस्य बना के कोई भी, हव, धर्म काम रथे ओमे अड़े रथे ओमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब इचो हम सुने हन कि अच्छा अच्छा, हव, छत्तीसगढ़िया मन सब क्रांति सेना में सब जुड़े जुड़े हे, अच्छा अच्छा काम करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर संदेश मिलत रथे, हे नी? हव, महेंद्र वर्मा जी, हाँ, वहू जुड़े हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना से। अभी हमरे घर हे नवरात्रि में, हाँ, दुर्गा जी की स्थापना, पंचमुखी हनुमान जी के, तो फिर उनकर मन के सब आगमन होही। अउ धर्म परिवर्तन चलत हे कई जगह, तो वो चीज मन में सब अग्रसर होत हे मन ह। अउ तुम्हर गांव के बेटा हे वो, हे नी, छत्तीसगढ़ महतारी, हाँ, ओकरे सेवा करत आगे बढ़त हे महेंद्र वर्मा जी। और हर बेटी के टिकान में 501 रुपया छत्तीसगढ़ महतारी के, हे नी, प्रतिबिंब, हाँ, भगवान के, हाँ, सेवा करत हे, माता के सेवा करत हे। तो भाई, उसने पुत्र हो, तब ओकर सहयोग करबे, तब जीवन के कल्याण होही। त बेटा होय त भगत सिंह आजाद सही। यही तो बात हे, अउ का हे? वो क्रांति सेना वहू दारी रहिन हे, तब ये देश आजाद होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगत सिंह, हे नी, चंद्रशेखर आजाद, ये मन का हे? वही तो क्रांतिकारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उकरे मन के माध्यम से आज ये देश आजाद होय हे अउ जगह जगह ये कथा भागवत सब चलत हे। त कम से कम कथा सुनना अच्छा जरूरी नहीं हे, ओला जीवन में अमल करना जरूरी हे कि हमला का बनना हे, कैसे करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, ओ अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ये साधु कमर भर पानी में गंगा जी में खड़े हे। अब वो खड़ में खड़े होके उर्वशी ओला देखत हे, विभांडक मुनि ओला देखत हे। ब्रह्मचारी गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी के सुंदरता ल देख के महात्मा के शरीर के शक्ति क्षीण हो गे, अउ क्षीण होइस त गंगा में बहे लग गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उर्वशी ल देख के विभांडक मुनि के शरीर के शक्ति गंगा में प्रवाहित हो गे, अउ गंगा में शक्ति बहात हे ना, त तरी में एक हिरनी पानी पियत रहा, हिरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मचारी के शक्ति गंगा में बहात जात, अउ उही, हाँ, शक्ति ला गर्भधान होगे काकर? हिरनी के गर्भ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी पियत रहा, तपस्या बिगड़ गे, त उर्वशी अपन देवलोक चल दिस। उर्वशी के सुंदरता ल देख के ब्रह्मचारी के शक्ति गंगा में प्रवाहित होइस नी, तेला हिरनी पी दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे हिरनी पीस हे त गर्भधान हो गे, वो हिरनी माता गर्भवती हो गे ददा। समय बीते लग गे, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिरनी गर्भवती रहत हे, समय बीते लगे त गर्भ बढ़ गे गा। अउ गर्भवती रहत त हिरनी कथे, हे भगवान, मैं गर्भवती हों अउ जंगल में हिंसक पशु हे, मैं दौड़े नइ सकों त मोला खा दिही, तब कइसे करंव? तब उही विभांडक मुनि के आश्रम रहय, उही तीर में जाके, हाँ, आश्रम तीर में रहय गा। साधु देखिस तब तो गर्भवती हिरनी के ओकर बर डारा लान दे, पानी व्यवस्था कर दे, उही करा समय बितइस, प्रसव समय रहय। एक दिन रात के सुंदर, हाँ, कृपा होगे भगवान के, तो हिरनी, हाँ, कि गर्भ से सुंदर बालक जन्म ले लिस। एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजदुलारा, एक सुंदर राजदुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राजदुलारा, एक सुंदर राजकुमारा। एक सुंदर राजदुलारा, एक सुंदर राजदुलारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अरे हिरनी गर्भ हे त हिरन के बच्चा आना चाहिए, त नहीं, हिरनी गर्भ से मनुष्य योनि पैदा ले लिस लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। जोरदार गोरा नारा लइका, आँखी मूंदो मैं लइका बना। आँखी मूंदो न, नजर डीठ लग जाही। एक दोतरी 50 डोमरी, जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो लइका हे, कहू जल्दी बनना। हे नी, ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, बाबा सूट पहिरे हे लइका, जोरदार गोरा नारा लइका। ये दे, हे नी, ये लइका के गोड़, ये लइका के हाथ, ये लइका के मुड़ी, जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहे ना? अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला मन रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जमे। त गा, अभी हमन राजिम मेला गे रहेन गा, अउ राजिम मेला गेन त एमन कथे, "रसगुल्ला खातेन महाराज के ना, ले बइठो भाई।" अब बइठे ना, वो दीस गा, अब दीस त मैं पूछेंव वो होटल वाला वेटर ला, "कस भइया?" कथे, "काय महाराज, हमन एक दिन आए हन, देखेन ते हमन लालच जम गे, अब हा रसगुल्ला खात हन, अउ तुमन तो दिन भर ओला बांटत हव, जेला पाथो तेला देथो, अउ देखतेच रथव, त तुहन लालच जमथे नी?" वो वेटर किहिस, "अउ जमथे महाराज, त खाथो नी।" "काला खाबे गा, वो तो मालिक ह बइठे रथे," किहिस। "काला खाबे, वो तो मालिक बइठे रथे।" त एक कोनो डहर जात होही त नी का, "काला खाबे महाराज, वो तो गन के जाथे," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "गन के जाथे, गन के जाथे," कथे, "हव।" त एको दिन एकदमेच लालच भले गनत होही गा, लेकिन एकदमेच लालच जम जात होही, तब कइसे करत होबे? तब वो मोर करा आइस अउ कान तीर में कथे, "कोनो ल झन बताबे महाराज, तोला बता देत हूँ।" कइसे? एकदमेच लालच ह जम जथे नी, अउ सेठ ह नी रहय, एती तेती ल देखथन, निझामा के बेरा, वो तो गने रथे, खात तो नी बने, त कइसे? ओला चुचर चुचरी के अउ मढ़ा देथन। चुचर के मढ़ा देथन, चासनी ल अउ झलक देथन। मैं वो दिन ले कान पकड़ के चेत गेंव, होटल के नी खाना हे ददा। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मेला वेला जाबे त कई प्रकार के बात, हे नी? अभी वो गोदना गोदाए वाला निकले, एक झन टूरा हर रोवत रहय गा, वो गोदना ल गोदा ले रहय, रोवत रहय। हमन उ डहर ले गेन, हाँ, वो रोवत रहय, तेला केहेंव, कइसे? हे नी सकत ते काबर गोदवाए हे? पीरा म रोवत हस ते। पीरा वीरा वाला बर नी रोत महाराज, कथे, काबर? काबर रोवत हस त? भाई पिरात होही तब रोवत हस, नी सकत ते काबर गोदवाए हे? पीरा नी सकत त। अइसे केहेंव गा। पीरा वीरा बर नी रोत महाराज, त कइसे? ये नाव के सेती रोवत हंव। त तें जान सुन के लिखवाए हस का जी? लिखवाए हंव अंते अउ लिखे हे अंते अजरहा। काबर? मोर घरवाली के नाव कामनी हे, अउ ये हा कमीनी लिख दे हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ घर में जाहूं तान मोला गारी दिही त मोर नाव ल इसने लिखवाए हे कहि। एकरे सेती मैं रोवत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, कई प्रकार के बात, मड़ई मेला में जाबे ते। हव, अउ राजिम मेला में एक ठन घटना हो गे अभी। एक दिन रैचुली चलबे नी करे। उ दिन हमू मन गे रहेन, यहू मन कहत रहय, "चल ना रैचुली।" वो टिकट वाला कर गे हन, अउ घटना घट गे। काबर? एक झन टूरी नी सके ते चघे रिहिसे। मनमाने बोजे रिहिस होही गा, उल्टी कर दिस वो। जतका रहय रैचुली वाला सब ल दरप दिस वो। वो तो चकरी चलत हे, छर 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 छर, त वो टिकट वाला ऊपर झलोक आगे, हमन केहेन नी सकन ददा, चल। वो दिन हेल्ला हो गे रैचुली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मड़ई मेला जाबे त कई ठन घटना होत रथे। हाँ, राजिम मेला के बात हे एसो के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिरनी गर्भ से सुंदर बालक जनम ले लिस। बालक ल देखिस कथे विभांडक मुनि, अरे ये हिरनी हे ते हिरनी गर्भ से हिरन पैदा लेना चाहिए, लेकिन ये मनुष्य योनि के, हाँ, लइका हे, कइसे करंव? देखिस वो आँखी मूंद के गा, साधु मन आँखी मूंदथे सब दिख जाथे। डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा। महूं रिहर्सल करेंव, कते कर हे गिरौद कहिके नी दिखे। भात खा के सुतइया मन ला दिखही गा, ओमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। करमे नी करे हे त थोरे देख डारबे रे भाई। आँखी मुंदे हे, अब आँखी मुंद के देखिस नी, त सब घटना ल देखत हे। काबर? ये तो तपस्वी पुरुष रहिस हे, विभांडक मुनि। अउ तपस्या ल बिगाड़े बर देवलोक ले उर्वशी आ रहिस, उही ल देखिस हे त गंगा में ओकर शरीर के शक्ति स्खलित होगे, तेला हिरनी पिए, अउ हिरनी पिए हे तेकरे, हाँ, अंश से पुत्र जनम ले हे, विभांडक कथे, "अरे, ये तो मोरे पुत्र हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेकर नामकरण का रखंव दादा? त देखिस ओ लइका ल नी, त लइका के बीच मुड़ी में एक ठन सींग जागत रहय, सींग। काबर हिरनी गर्भ से जनम ले। महात्मा विभांडक कथे, "ये लइका के नाम अब दूसरा नी राखंव।" तब एकर नाम जी श्रृंगी होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी श्रृंगी होही। एकर नाम जी श्रृंगी होही। एकर नाम श्रृंगी होही। एकर नाम श्रृंगी होही। ये बात हे, ये लइका के नाम श्रृंगी होही, श्रृंगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही विभांडक के ओकर बेटा के नाम श्रृंगी होही। आठे पाठे लइका बाढ़त हे, काकर दूध पियत हे? वो हिरनी के। काबर माता हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे दाई हो। तुमन कई हालत कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवान ले आ हे। उसने मत कर, मोला डर लाग। ये लीले लुला बर आहे का रे कहिके। सब ला ताली बजाना हे जोरदार, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, जोरदार। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। तोर बिना कोनो नइ हे मोर, अर्जी सुन ले दाई मोर। तोर बिना कोनो नइ हे मोर, अर्जी सुन ले दाई मोर। पावत हों करलाई, मोला गोदी में खेला ले दाई। मोला बेटा, जय हो। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। सुंदर श्रृंगी ऋषि महाराज वो हिरनी के, हाँ, स्तनपान करत हे, दूध पान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये समय बीते लग गे, श्रृंगी ऋषि महात्मा आठे पाठे बाढ़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती कैलाश पर्वत में शिव जी अउ पार्वती के निवास हे अउ शंकर जी महाराज तपस्या में बइठ गे। ददा, पार्वती असकटात हे, ये का जोगी तपस्या करे ये दई, एक दिन दू दिन थोरे वो, 10 साल 12 साल ले तपस्या में बइठ जाय। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। कते नारी जीवन बिताही, पति नी गोठियाही त तुमन जीवन बिताहू? ददा मन नी गोठियाही त, अब मुड़ी ला डोला पथरा हो, सुकुरदुम हो जाथे। ददा मन नी गोठियाही त जीवन बिताबे का? एक दिन ले दू दिन झन गोठियाय, वो छोकरी पल्ला भाग गे। ये री माखुर फोसको तोर असन कतको कहे। अई कइसे आगे बेटी? कथे उहाँ मुड़ी ल डार रबो, कोंदा बने हे तिहाँ, हमन अउ बना डारबो न कही। लेकिन हे नी, पति नी गोठियाही त कइसे जीवन बिताबे गा? अउ शिव जी परम बैरागी, आज तक ओकर असन कोई गिरस्ती नी होइन, अउ बैरागी बनी त ओकर असन कोई बैरागी नहीं। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी आंखी मूंद के बइठ गे, पार्वती ल बड़ा दुख होगे, भोलेनाथ, हे नी, जब भी बइठन तपस्या में 10 साल, 12 साल बर बइठ जथा। हम नारी जात के जंगल में हम कइसे समय बिताबो? एती देखे ते भतका, एती देखे ते चटर्रा, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, हावे त का, बघवा, बइला अउ सांप। शिव जी आंखी मूंद के बइठ गे, पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बघवा बइला सांप रही त ओमे थोरे जीवन, हाँ, कइसे गोठियाबे बतराबे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नहीं? ये दे, फेर शुरू करत हे मैंने दिन। मैं त बताए हंव ना, ये मन ह उसनेच करही कही। 11 साल तक गलती क्षमा हे, कथा वथा से मतलब नहीं हे मन। 12 साल लगथे तब लिखाए शुरू होथे। पाप ह। हाँ, नहीं त लइका तो उद्दे मर जाथे अउ मर्डर करथे। कीरा ल पिचक दिही, चांटी ल मसक दिही, त वो तो पाप लिखातिस, ते तो बचपन से लिखातिस, 12 साल के बाद लिखाथे। अब अभी मन ल होश हवास नहीं हे, 12 साल होही तेकर बाद शुरू होही। अभी इतरात हे मन, हमर का बिगाड़ लिही भैया कहे। अभी खातादारी एकर नामे नहीं चढ़े, हे नहीं, पंजीयन होइच नहीं एकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शंकर जी महाराज तपस्या में लीन होके मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर, हाँ, अउ शिव जी के आराधना करत हे। बड़ा विचित्र देवता हे शंकर जी। कइसे? पूजा पाठ करत हे, तेकर कर परगट नहीं होइस। वो बतात रहे हों का, वो राउत ह टेम्पा म ठेस दे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नहीं? वो शिवरात्रि के दिन के बात हे दादा, अउ ठोमा ठोमा चाउर चघे रहय, पूजा करके बाबा आइस तहन राउत ह गरवा ढीलिस गा, अउ गरवा ढीलिस राउत ह तब कहे लग गे, "अरे, ये बाबा पगला गे, ठोमा ठोमा चाउर ल पथरा म चढ़ात हे, लोग लइका खातिर ते।" कहि दू तीन टेम्पा दे दिस, अउ दू तीन टेम्पा दिस ते शिव जी प्रगट हो गे। ता डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय भोले डम डम आपकी डमरू। प्रगट होगे भोलेनाथ महाराज, डमरू त्रिशूल धरे हे। एती देख ना, सांप निकले हे। अंते ल देखथव, शंकर जी गला म सांप हे। वो लइका राउत छोकरा रहय तेला कहे लगे, "बाबू, मांग वरदान।" "का मांगबे ते?" वो राउत छोकरा कथे, "ते कोन अस गो?" अइसे किहिस गा। "अरे मिही त अवघड़ दानी ओं, त काबर आय हस?" हे नहीं? "अरे तोर मार में मैं दर्रत हंव" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे चढ़इया चढ़ाथे भइया, तोर का जाथे? ठंडा ठंडा के बेरा ठांय ठांय दे देथस। हे नहीं? चढ़वइया चढ़ाथे, अउ ते मार देथस। अइसे किहिस गा, त तिही अवघड़ दानी अस गा, कथे, "हव।" "मांग वरदान।" "का मांगबे?" "मांग ले, फेर इसने बिहनिया झन मारबे" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो राउत छोकरा देख अइसे शंकर जी वहा पूजा पाठ करिस तेकर कर प्रगट नहीं होइस, अउ टेम्पा म परे हे तेकर कर प्रगट हो गयो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "का मांगबे त मांग ले।" वो राउत छोकरा कथे, "त वरदान देबे गो?" कथे, "हव।" "त एक वरदान दे महाराज मोला।" "कइसे?" "जेला मैं मर जाय कहंव ना, ते मरिच जाय" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "जेला मैं मर जाय कहंव, ते मरिच जाय।" त भाई, त पूजा पाठ करके प्रसन्न कर रतिस, त बने वरदान ल मांगतिस। ये तो मार मार के प्रगट करे। त मारेच वाला वरदान पा गे का? बाबा तुलसी रामायण में लिख दे, "जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी।" त जेकर भावना जइसे रथे, उसने बर मांगथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "जेला मैं मर जाय कहंव ना भोलेनाथ, ते ह मरिच जाय" किहिस। शंकर जी कथे, "तथास्तु, जा, ये वरदान ल देत हों, आन दिन इसने झन मारबे" किहिस। शिव जी अंतर ध्यान होगे, ये राउत गरवा चराय ल निकलिस ओती। भगवान के चरित्र आय गा, लीला। घर आगे, अउ घर आइस तहन दुखी चल दिस हो। तो दारी थोरे सेप्टिक बाथरूम रहिस हो। लोटा म पानी धरिस बइठे। हाँ, अब बइठे रहा, जंगल के बात, उ डहर ले हिरन निकल गे, चीतर, बड़े बड़े चीतर। अउ चीतर ला देखिस तेकर लालच जम गे। राउत छोकरा कथे, "ये चीतर मरिच जाय," किहिस गा। पट ले मर गे ददा, वो तो वरदान पाय रहा। बड़े जान बछवा बरोबर, हे नी, हिरन। हाँ, सुंदर, मर गे कहिके, खाना हे ददा, कहिके धरिस ओला। हाँ, एक ठन ओकर टंगरी ला, अउ तीरत तीरत लानथे, तब वो बइला असन हिरन हे। अब एके झन तीरही त पसीना तरबतर नी होगे गा, घुसिया गे वो। वो राउत, "अरे, एला लेगहूं तहन घर भर के खाही, अउ तीरे बर एको झन नी आत हे, इसने म घर भर के मर गे का रे," किहिस नी, सब्बो बामी सही सलन गे। वो तो वरदान पा रहा हे, जेला मर जाय कहाव नी ते मरिच जाय कही। एला तीरत में लेगत हों, अउ घर भर के खाही, अउ एको झन तीरे बर नी आत, इसने म घर भर के मर गे का रे, सब्बो झन मर गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तीरत तीरत लानथे पसीना म तरबतर, हे नी? अपने मैला ला अपने खूंद डारिस अजरहा। अउ कति बहिर बइठे ते नी जानतिस गा। तब उही डहर ले आइस अउ अपने खूंद डारिस, घुसिया गे रे, हे नी? ये रद्दा रद्दा म बहिर बइठे, बइठइया मर जाय किहिस नी, अपने मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शंकर जी वरदान दिस ते कोनो काम आइस? ना अपन कल्याण नी होइस, ना दूसरा कल्याण नी होइस। त वरदान मांगत हव, त एक चीज के इच्छा मत करव, प्रभु, ते तो जानने वाला, ते जनम दे हस हमला, हे नी? परिवार सुखी रहाय, साईं इतना दीजिए, जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं अउ साधु भूखा ना जाय। त भगवान कर जात हव, तो एक चीज के इच्छा लेके मत जाव, ते ओकरे ऊपर सौंप दे, ते कइसे चलाबे तेला ते जान महाराज। हैं? आजकल कहाथे मोला मोटरसाइकिल दे दे, अउ तोर बर वो बोलेरो सोचे होही का? घाटा त हमरे होही का? हम तो इही भाव लेके, अब ते ज्यादा सोचने वाला प्रभु, काबर दुनिया ल देने वाला, हमर छोटे बुद्धि त नानचन सोचबो, अब ते तो परमात्मा हस, हमर बर ज्यादा सोचे होबे। एक चीज के मांग करबे नी त व्यक्तिगत घाटा होथे, समझ जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ऊपर सौंप दे, मालिक, ये जीवन तोरे, अब ते का देबे तेल ते जान, हमर परिवार तोर हवाले, मारस चाहे बचास। तग जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे। हाथ ऊपर सबला, जीवन के बागडोर ला भगवान ऊपर सौंप देव। कहाँ जात हे दई? बइठी, बइठी त घर जाहूं कहाथे। हाँ, ले, ले, ले। अब कइसे करबे? अब बड़ जुवान के आगे माता। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। हो, मुरलिया वाले। हो, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी महाराज तपस्या में बइठे हे। शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे पार्वती मैया। ये आराधना करत हे, बेल पान, शमी पत्र अर्पण, ये दे शिव भक्ति अब्बड़ बढ़े हे अभी, हे नी? अब बेल पान चढ़ाथन तेमे शिव जी प्रसन्न काबर हो जाथे दादा? तो बेल पत्र का से बने? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़े हे। पहिली शनि देवता आ रिहिस, इतना नरिहर बंधई चलिस, ओ शनि देवता घबरा गे दादा। शनि देवता कथे, "ते जा गुरुजी, मोर से नहीं जम सकत हे," कहि। ता हम नरिहर बंधई चले हे ओ करिया कपड़ा में, ओ शनि देवता तोपा जाय, एतका नरिहर रिहिस, हे नी? ता एक फर्रा शनि देव पूजा चलिस, ओकर बाद शनि देव ला, हे नी? हाँ, प्रतिष्ठित करइया कोन हे? शंकर जी महाराज, उही तो ओकर गुरु हे। शनि देव ला सुहात मिलिस सूर्य देवता, हाँ, लेकिन ओला स्थान देवइया, न्याय के देवता बनइया कोन? शंकर जी महाराज। शिव जी के युग आगे, अभी शिव युग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे पाथे ते शिव जी पूजा करत हे। तब बेल पत्र में अइसे का पावर हे दादा, जेमे शिव जी जल्दी प्रसन्न हो जाथे। एक दिन लक्ष्मी मैया अउ विष्णु जी दोनों झन शेष के सैया म बइठे रहा। तागा, क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो रामा। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। लक्ष्मी मैया चरण दबात हे भगवान नारायण के, शिव जी, हाँ, हजार मुड़ी के सैया, हाँ, शेष के सैया, हजार मुड़ी के सांप, उमे सुते भगवान, हाँ, विष्णु जी महाराज। इति देख ना, सांप निकले हे, अंतेल देखथस, हजार मुड़ी के सांप। अउ भगवान विष्णु जी शयन करे हे, लक्ष्मी माता चरण दबात हे। लक्ष्मी पूछे लग गे महाराज विष्णु जी ला, ये दुनिया में सबले ज्यादा प्रिय कोन हे तोला वो? विष्णु जी कथे, सबले ज्यादा प्रिय मोर भगत मन हे मोला। नहीं, ओकरो ले ज्यादा प्रिय। तब कहे लगे, दुनिया में सबले ज्यादा प्रिय कबे ना लक्ष्मी, त मोला शंकर जी हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर ले प्रिय अउ नहीं हे मोला कोनो। हई, अतक पन प्रभाव, वाह, ओकर पूजा करके देख, जे ओकर पूजा करी, अब इष्ट वर दे देथे शंकर जी। हाँ, मोर इष्ट देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त लक्ष्मी कहे लगे, का पूजा करंव? कथे, 108 ठन नील कमल रोज चढ़ा शंकर जी, महीना भर। ये शिव जी जोर, रोज जल अभिषेक, दूध दही, बेल पान, हई नी? हाँ, बेल पान अभी चढ़ाथे, बेल पान नी रिहिस ओ दारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 108 ठन नील कमल रोज अर्पण करे। हाँ, रोज पूजा में, आखिरी पूजा के दिन 108 ठन नील कमल लाने रहय ना, त भगवान शंकर जी परीक्षा ले लिस, दू ठन ओकर नील कमल लुका दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू ठन नील कमल लुका दिस, अभी अभिषेक करत हे गा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय कहिके फूल ल चढ़ात, दू ठन फूल कम पड़ गे हे भगवान, आज मोला वरदान मिलइया हे, अब महीना भर पूजा करेंव ते बेकार हो जाही, कइसे करंव? अब मोला पूजा ल उठत नइ बनत हे, अउ ये फूल लानंव त लानंव कहाँ ले? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी माता ल बड़ा चिंता हो गे, त रोज विष्णु जी ओला एक ठन शब्द कहे, कोन ला? लक्ष्मी ला। हई नी? लक्ष्मी, ते समुद्र के बेटी अस, अउ तोर शरीर ह सरोवर के बरोबर। अउ जो वक्ष स्थल हे, जो स्तन हे ना, दो स्तन हे, वो कमल फूल के बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी ओला कहय, तोर शरीर ह सरोवर बरोबर हे, अउ जो दो वक्ष स्थल हे, वो कमल फूल के बरोबर हे। ये इही ल सुरता करिस लक्ष्मी कथे, आई, हई नी? ते दू ठन फूल के जगह मोर स्तन ल काट के चढ़ा देथंव। निकालिस चाकू, स्तन ल काट दिस, अउ काट के जइसे शंकर जी म अभिषेक करत रहय ना, वो स्तन बोले लग गे, माँ, हई नी, मोर अहो भाग्य जे तोर अंग से कट के मैं शंकर जी के मस्तक में चढ़ात हंव। हव बेटा, मैं शिव जी के चरण के, हाँ, अभिषेक करत हंव, अउ ते ओकर मस्तक के अभिषेक करबे। जइसे लक्ष्मी माता अपन स्तन ल काट के चढ़ाइस हे, शंकर जी प्रकट होगे ददा। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। शिव जी प्रकट होगे, प्रकट होइस त तब तो लक्ष्मी प्रणाम करे लगे, प्रणाम देव। कहे लगे, माँ, आज अपन शरीर ल काट के ते अभिषेक कर दे मोर ऊपर, जा मोर आशीर्वाद हे, ये अंग कटे हे ना, उही बेल के वृक्ष होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो स्तन से ही बने हे माता लक्ष्मी के स्तन काट के अभिषेक कर दी, ओकरे से बेल के वृक्ष हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जो पत्र चढ़ा दिही त मैं प्रसन्न होहूं, अउ जे बेल के पान में कुमकुम अउ चंदन लगा के अभिषेक कर दिही ना, त आप प्रसन्न हो जाहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेल पत्र में शिव जी प्रसन्न होबे करथे, लेकिन वो बेल पान में कुमकुम अउ चंदन लगा के अभिषेक कर देबे, त लक्ष्मी प्रसन्न हो जाथे। ये तो लक्ष्मी प्राप्ति करना हे, त बेल के पत्र में, बेल के, है नी, रुख में लक्ष्मी नारायण के नाम से दीपक अर्पण करव, कुमकुम चंदन लगा के शिव जी में अभिषेक करबे, तो लक्ष्मी प्रसन्न हो जाथे। बेल के पत्र चढ़ात हे, तेमे शिव जी प्रसन्न हे। त आजकल हमन लालच में पूजा करत हन लक्ष्मी के। जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नी आय। तोर मन में दया च नहीं हे, थोरे आही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त दया अउ धर्म ल अपनाव, तहन लक्ष्मी के आगमन होही। एक बात अउ वेद पुराण बतात हे, बेटी बेटा मन ल धनवान मत बनाव, ओला गुणवान बना दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वेद पुराण संत महात्मा मन कथे, बेटी बेटा हे तेला धनवान बनाए के चक्कर ल मत फंसाव दादा। धनवान तो जरूर बन जाही, अउ गुणवान नहीं होही त वो धन ह रही ओकर कर। धन भले मत रहय, लेकिन गुणवान हे नी, तो ओकर कर लक्ष्मी के आगमन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बेटा ल गुणवान बनाव, धनवान मत बनाव। त आजकल हमन धनवान बनाए बर मरत हन। एक झन बेटा, डबल मंजिल, दू ठन बोर, है नी, दुकान खोल देवो, किराना दुकान कहि के। अउ गुण नहीं हे त वो दुकान ह चल सकथे? नहीं चल सकय। त बेटा ल गुणवान बनाव, धन के आगमन होबे करही आप करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक संस्कार ल बना के रखव दाई ददा। तो बेटी हो या बेटा हो, वो गुणवान बन गे, तहन लक्ष्मी के आगमन होथे ओकरे करा। हाँ, भगवान के निवास होगे त लक्ष्मी त आबेच करही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया शिव जी के अभिषेक करत हे, जागी तपस्या ल ना, तब पार्वती कहे लगे, भोलेनाथ, ते मोला प्रेम नहीं करस वो, अउ प्रेम नहीं करस तब तो वह 10-10, 12 साल ले तपस्या में बैठ जाथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, पार्वती, तोर का इच्छा हे तेला बता। हाँ, पार्वती कथे, जंगल में रहि रहि के हम असकटा गेन दई, ये डोंगरी ल देख देख के, कन्हो जगह घुमाए ले कहा, मतलब पिकनिक ले कहा। नवा नेवनिन आथे ते मन उसने 15 दिन ले गुपचुप खाही त तोला रांध के खवाही हो। नवा नेवनिन आही ते ह, कई झन डोंगरगढ़ जात हे, कई झन वह जतमई डहर उतरत हे, कई झन चंडी जात हे भलवा देखे ला। कई प्रकार के बात तो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती घलो कथे, चल हमला घुमा। अब ले भाई बैठ चल। दोनों झन नादिया बइला म शिव जी अउ पार्वती बैठे हे। अब भ्रमण करे बर निकले लगे ददा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भ्रमण करते करते उही विभारक वन में उतर गे, शीतल मन सुगंध हवा चलत हे, झरना बहात हे हवा। हाँ, जंगल में जाबे नहीं त अब्बड़ सुंदर लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फूल मन अतका सुगंध दिही तो सेंट फेल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिरई मन चहकत हे, नदी नरवा ल देख के माता पार्वती अउ शिव जी के मन आनंद होगे, उही जंगल में निवास करिन गा। नांदिया बइला ल कथे, जा रे डारा खाबे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ पार्वती भैया बड़ दिन ले तपस्या में जागे। हाँ, पति अउ पत्नी उंहचे निवास करे लग गे। शिव जी कहे लग गे, पार्वती, ते प्राकृतिक रूप अस, है नी? अउ आदि पुरुष में हरों। ये जंगल में आज से एक महीना के समय तोर अउ मोर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक महीना तक यहाँ व्यवहार करबो, एक मास। हाँ। अब ये जंगल में केवल मैं पुरुष हंव, अउ दूसरा पुरुष प्रवेश करही ना, वहू नारी बन जाही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शिव जी पार्वती उही जंगल में विहार करत हे, एक मास उंहचे निवास करिन, एक महीना, अउ कोई पुरुष नहीं हे, केवल एके झन पुरुष हे ददा, शंकर जी आदि पुरुष। अब ये जंगल में कोई पुरुष घलोक प्रवेश करही, त वहू नारी बन जाही। ये पावर शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी पार्वती वो जंगल में निवास करत हे। उही समय में एक राजा शिकार करे बर जंगल में आए लगे। कोन? हे नी? अजी अयोध्या के राजा, अयोध्या के राजा दशरथ आवे भैया। दशरथ आवे भैया। शिकार करने, शिकार करने आवन लागे राजा। आवन लागे राजा। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए, ताली बजाहू का? तब ज्यादा रात होथे का? अब कइसे करबो दई, हमला राते के समय बने, सब ला ताली बजाना हे जोरदार। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। राजा दशरथ शिकार करे बर अयोध्यापुरी निकले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मंत्री जेकर अच्छा हे ना, त राजा बेलवज्जर घूम सकथे। कइसे? अब मंत्री ठिकाना नहीं हे, तेकर राजकाज हे ठिकाना रही वो। त दशरथ के मंत्री के नाव का नाव रहिस? सुमंत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिकार करे बर निकलिस नी, तब शिकार में जात हव महाराज, कथे हव मंत्री जी, अउ राज के देखभाल आप ल करना हे। मंत्री अच्छा हे, तेकर राज अच्छा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन उसने राजा रहय वो, अउ राजा रहय तेकर मंत्री पद ह खाली रहय, हे नी? राजा ऐलान कर दिस, देखो भई, जे तीन प्रश्न के उत्तर दे दिही, तिही ल मंत्री बनाबो। गांव के मन कथे, अब का प्रश्न हे महाराज? पहला प्रश्न राजा रख दिस, ये आकाश में कतका तारा हे, तेला बताही। दूसरा प्रश्न, मैं का सोचहूं, तेला बताही। तीसरा प्रश्न, मोर कीमत का हे, तेला बताहू। 3 दिन के समय हे, अउ तीनों प्रश्न के उत्तर ल दे दिही, तेला मंत्री बनाबो। सब झन मुड़ी ल धर के बइठ गे। ये आकाश में कतका तारा होही बबा, अउ ओला कोन जानही, वह इतिहास, भूगोल, गणित में कहींच में नहीं हे। मुड़ी ल धर के बइठे, 3 दिन बीत गे गा। हाँ, अब वो सोचही, सामने वाला का सोचही, तेला दूसरा कइसे बताही गा? मैं का सोचहूं तेला ते नहीं बता ना, ते सोचबे तेला हम नहीं बतान। ये दे, अब मोर कीमत का हे, त राजा के कीमत कतका लगाबे? कम होगे त तोला सूली फांसी दे दिही वो। सब झन मुड़ी ल धर के बइठ गे, कइसे करन? 3 दिन बीत गे, राजसभा म सब बइठे हे, कोनो तो उत्तर देतिन गा। राजा घलोक देखत हे, कोनो उत्तर दिही कहिके। सन्नाटा हे। ओतकी जुवार एक झन डोकरा पहुंचिस गा, चुंदी मुड़ी पाक गे रहय डोकरा के। लल्लर थर थर करत आइस, आइस अउ देखथे, त अरे, राज दरबार में सब सुन्ना हे, का बात हे? त एक झन छेवां ल पूछिस, बाबू, कथे, काय गा? का होगे गा इहां, का समस्या हे, तेमे सब सुन्ना हे, राज दरबार ह? अइसे किहिस त, ते ह जानबे डोकरा, हमन 3-3 दिन होगे सब मुड़ी धर, हमन सुते नइ हन, न खाए नइ हन ते। काबर जी? अइसे किहिस तब तो कथे, मंत्री पद ह खाली हे, अउ जे तीन प्रश्न के उत्तर ल दे दिही, तेला राजा मंत्री बनाहूं कहत हे। त का प्रश्न हे? ते ह जानबे, हमन पढ़े लिखे हन, ते नइ समझत हन ते। अरे बता तो रे बाबू, का बात हे तेला? ले सुन किहिस, कइसे? ये आकाश में कतका तारा हे? ते जानत हस? डोकरा कथे, बस अतकीच बात हे किहिस गा। वो सब झन बइठे रहय, ते मन सुकुरदुम हो गे, हे भगवान, ये डोकरा बस कथे। त जानथस बबा? कथे, त तोला थोरे बताहूं बाबू, राजा ल बताहूं। कइसे? आकाश में कतका तारा हे? बस अतकीच बात हे, ओकरे बर 3 दिन ले नइ खाय हों। हाँ, वाह, अउ सवाल हे, कइसे? राजा का सोचही तेला बताबे। हाँ, अउ राजा कीमत कतका हे तेला बताबे। चल मोला लेगो राजा करा किहिस। सब झन मुड़ी ल धर के बइठ गे, ददा, हे भगवान, ये डोकरा ल हमन मामूली समझत हन, अउ ये तीनों प्रश्न ले सरल कर दे हे। राजा कर गिन, जोहार करिस राजा ल, जोहार बबा, आव, आव बबा, आव, आव। कइसे? ते प्रश्न करेस का राजा साहब? कथे, हव। काबर? मंत्री पद खाली, तेकरे बर मैं प्रश्न करे हंव। हाँ, बबा, त पहला प्रश्न बोल। राजा कहे लग गे, पहला प्रश्न मोर ये हे बबा कि आकाश में कतका तारा हे, एला बता दिही। हाँ, पहला प्रश्न के उत्तर दिही। हाँ, दूसरा प्रश्न का हे, मैं का सोचहूं तेला बताही। हाँ, तीसरा प्रश्न, मोर कीमत का हे तेला बताही। अइसे किहिस नी, डोकरा कथे, त पहला प्रश्न के उत्तर ल सुन किहिस। पहला प्रश्न का करे हो? ये आकाश में कतका तारा हे? सब झन डोकरा के मुंह जोहत हे का, कतका कही। डोकरा कथे, आकाश में कतका तारा हे कहि कथस का राजा साहब? कथे, हव। त आकाश में 9999 तारा हे, अउ नी पतियास तेमे एको झन ल भेज ले, वो गन के आही किहिस। त कते जही उहां गने बर गा? राजा घलोक नी जाने, प्रजा नी जाने। डोकरा कहि दिस, 9999 तारा हे, अउ नी पतियास ते एको झन ल भेज ले भई, गनवा ले, हम बइठे हन। कते जही उहां गने बर? राजा सुकुरदुम हो गे, राजा तक नी जाने ओला। तेला डोकरा बता दिस, 9999 तारा हे जी ऊपर में, अइसे कहि दिस गा। हव जी, कथे, त कोनो जानतेच नहीं, कतका कबे। अब ते कबे नहीं भई, अतका नहीं हे कबे, त ते जा गन के आबे, बताबे ते। ओतका दिन ले काबर नी बताय कही, त का जवाब हे दूसरा करा? सही कहत हे जी बबा, कथे। हव भई, होही, वो जानत होही कही। सब झन हव हव कहि दिन गा। दूसरा प्रश्न, हाँ, मैं का सोचत हों तेला बता। डोकरा कथे, ते मोरे बारे बर सोचत हस। राजा साहब, ते मोरे बारे बर सोचत हस। कइसे? ये डोकरा कते डहर ले आगे, वो 99 तारा ल बता दिस कहिके। अइसने कहत हस ना? राजा कथे, हव बबा, मैं तोरेच बारे में सोचत हंव। अतका झन सभा म सब रिहिन, 3 दिन बीत गे, कोनो नी जानिन। अब ते कते डहर ले आगे, त वह तारा के गनती ल बता दे, मैं तोरे बारे में सोचत हंव। हाँ, तीसरा प्रश्न, मोर कीमत का हे? कथे, तोर रत्ती भर कीमत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा कथे, हाँ बबा, मैं राज के राजा हंव। तब राज के राजा मैं नहीं कहि थोरे कहत हों गा, लेकिन तोर कीमत ल बतात हों, तोर रत्ती भर कीमत नहीं। हरिचंद राजा कथा सुने हस महाराज, कइसे? विश्वामित्र जब भिक्षा मांगे ल आइस ओकर घर, 60 भार सोना दे किहिस नी, हरिचंद राजा विवश होगे। काबर? ओकर कमाए हुए धने नहीं हे वो, वो तो राजा कहिके टैक्स पटाय हे जनता, अउ पुरखा गद्दी में बइठे हे। तोर मेहनत से कमाए हुए दान दे किहिस नी, हरिचंद राजा नर्वस होगे, अपन बीबी बच्चा, यहाँ तक कि अपन ल बेच के 60 भार सोना ला दान करिस हे, तब हरिचंद राजा कहोइस, त उसने मांगहूं त तोर कर हवे कहीं चीज? नहीं थे, त तोर कीमत का हे? रत्ती भर के नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राजा हाथ जोड़ के खड़े होगे, इही ल मंत्री बनाव रे, डोकरा ला किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन ले सियान मन के बात ल धरव कथे। कइसे? कई झन कहत हे, सियान मन के बात ल धरो बेटा, जीवन में काम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे रे दादा, डोकरा खुश होगे, मंत्री बन गे डोकरा। डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब भइगे, बुढ़वा के देखेंव मैं सियानी। डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब भइगे, बुढ़वा के देखेंव मैं सियानी। डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब भइगे, बुढ़वा के देखेंव मैं सियानी। डोकरा के देखेंव मैं सियानी हो, गजब भइगे, बुढ़वा के देखेंव मैं सियानी। डोकरा के देखेंव मैं सियानी। डोकरा के देखेंव मैं सियानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुमंत राजा दशरथ के ओकर मंत्री हे, ओला राज ला देखे भाल करे ल गिस, अपन शिकार में निकल गे, कमर में तलवार, तरकस में बाण, धनुष धरे हे, सीखे पढ़े घोड़ा चले लग गे ददा। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भइया। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भइया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। पड़ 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 घोड़ा दौड़ाते उही जंगल में में प्रवेश करिस, जे जंगल में शिव जी अउ पार्वती विभारक नाम के वन में निवास करे। शिव जी कहे रहा, इहाँ जो भी पुरुष हा प्रवेश करही ना, वहू नारी के रूप बन जाही। देखव, भगवान की लीला हे। जइसे दशरथ वो जंगल में प्रवेश करिस हे, पुरुष रहे ते नारी के रूप में परिवर्तन होगे दादा। त गा, कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। प्रभु तोर लीला ला कोन जाने। प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ महाराज जइसे उहाँ प्रवेश करिस हे, नारी के स्वरूप होगे दादा। त ओमे जतका भी वातावरण में, हवा में, पानी में, सब शंकर जी के शरीर के शक्ति के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ जइसे जल उठा के पानी पीस हे, भगवान की लीला देखव, दशरथ गर्भवती होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुरुष रहा ते नारी बन गे, जल पान करिस नहीं वो जंगल के, तब गर्भवती होगे। भगवान शिव की लीला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पानी पी के जइसे रेंगत हे, हे नी, एक कदम एक महीना, दू कदम, तीन कदम, आई, ये कइसे हे दाई? 10 कदम रेंगिस हे, 10 कदम में प्रसव आगे। देखव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती रथे ना, ते माता मन अति सुंदरी दिखथे। दो समय वरदान माता मन ला, एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे ना, त ओकर ले सुंदर नहीं दिख सकत हे। हाँ, दुल्ही दूल्हा ल देखही, दुनिया देखही ते। कइसे? ढेड़हिन सुवासिन मन ल देखे हस नहीं, टिंग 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 करत रथे। लेकिन ओला नी सुहाय, घुच ना या, तोला देखबो, तोला देखबो, न कही। कइसे? वो दुल्ही ले ज्यादा वो ढेड़हिन सुवासिन मन, हाँ, संभरे रथे। लेकिन ओला देखथे कोनो? नहीं देखे। केवल देखही दुल्ही दूल्हा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा वरदान माता मन ला, गर्भवती रथे ते समय, चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील। हे नी, गर्भवती हे दशरथ, हाँ, अति सुंदरी दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।